ओडिशा खबर उपरे। हाथी दला चकटारे फसल नष्ट। शनिवार राति रे चंदकारु पलि आसीथिबा हाथीपल टांगी ब्लॉक जंकिया थाना अंतर्गत सरपरी ग्रामर भीमपुर मौजारे थिबा धान गैर भितर पशि व्यापक धान कलई खाई दला चकटा करी नष्ट कर देइछन्ति। एथिरे अधिक क्षतिग्रस्त होइतिबा चाषी माने हेले पंचु जेना और मीनू बेहेरा। अन्य चाषी माने मध्य सेमानकर क्षयक्षति गभीर मानसिक दुश्चिंता प्रकाश करने सह सरकार तरफ क्षयक्षतिर आकलन करा जाई आर्थिक साहाय्य पई सरकार को निवेदन करछन्ति। टांगीरू कपिलेश्वर सिंह को रिपोर्ट, ओडिशा मोबाइल टीवी। वर्तमान पे खबर एतिकी। अधिक जानिया पे लगन करंतु odshamobiletv.com। नमस्कार।